सवेन वचसा त्वागिरिसाच्चा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यष्मकुं सुमनासत अध्यवोचदिवक्ता प्रथमो देव्योऽभिषेको अयं सर्वां जम्भयं सर्वस्य यादधान्यः असौ यस्ताम्रो अरुणौत मकरस्तमङ्गलः ये क्षेमाकुं रुद्राभितो दिक्षत्रता सहस्रा सौवैषा कुम्भेडयीमहे असव्यो सर्पदनीलग्रीवोऽविलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशनदहर्यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्ट्वा मृळयातनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषी अधो ये अस्य सत्त्वानोगन्धेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वरसोभयो रात्रियोज्यां यास्य देहस्तेषमपराता भगवोप अवदज्जतनुस्त्वगुं सहस्राक्ष सदेशुधे निशिरिशल्यानामुखासिपोनुष्मना भव यज्जन्दनकपर्दिनवसरयोपाणवागुम्बुधा अनेसन्नश्रेषवापुरुषनुषङ्गतिः या देहे दर्पेणुष्टमहस्ते बभूव देदनः तयास्मान् विश्वदस्तमक्ष्मया परिभुज नमस्ते स्वायुधाय अनाथताय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनोकेतिरस्मान् पुनरुक्त विश्वतः किंद अधोषुतभारे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्रे कालाय कालाग्य रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।